भाई बचपन में हमनी के सुनले रही जा अपना बड़ बुजुर्ग बाबू चाचा से कि कोनो चीज़ के अगर फायदा होला ना बाबू तो ओकर नुकसानो होला। अब वो धीरे धीरे समझ में आवता जैसे आदमी बड़ होता वन। काहे कि हमने मेरी गाड़ी बा सीएनजी। अब सीएनजी गाड़ी में का होला कि तनी मनी पेट्रोल रखे के पड़ेला ताकि गाड़ी चालू रहे, और सीएनजी से गाड़ी रखुआ चलाई तो तनी किफ़ायती पड़ेला। लेकिन एक साथ साथ अगर इतना बड़ नुकसान बा, फ़ायदा तो है बा कि सीएनजी कम दाम में मिल जाता, 83 रुपये मिल जाता दिल्ली में, 86 रुपये, और एक माइलेज भी बढ़िया बा ठीक ठाक। लेकिन जब सीएनजी ना मिलेला मार्केट में ना तो समझ जाइए कि नरक हो जाला। मतलब आदमी सोच के गाड़ी ये रख लन कि चलो सीएनजी पे चल जी, किफ़ायत पड़ी, बढ़िया बजट फ्रेंडली घूमल जी। लेकिन अभी तक 2 घंटा हो गए हमने ये घर से निकलला सीएनजी खाती। हमारा लगा था उतना में कम से कम 600-700 के पेट्रोल जर गई भाई, जर गई ना 600-700 के पेट्रोल जर गई। अब जाके एगो सीएनजी मिलल बा हमनी के पंप, ओकरा में देखिए हमनी के लाइन में खड़ा बन जा। देखी कम से कम 15 मिनट हो गई लाइन में लगला। अभी हमनी के 6वां-7वां नंबर पे गाड़ी बा, 3, 3, 6, 7 नंबर पे। तो भाई कोनो चीज़ के फायदा बा तो ओकर नुकसान भी बा। तो ये भाई हमारा आज बड़ा दुख भइला। रउआ लोग कौन गाड़ी लेम जाए या कौन गाड़ी पे चले नहीं जा, हमरा के बताई। रउआ सबके कार आए बा, अगर गाड़ी किने के हुई तो वो लोग का प्रीफर करम जा, सीएनजी, पेट्रोल या गाड़ी ना किनम जा। सब कोई के अपन अपन एथू होला। काहे कि हमनी एगो बाड़न एगो अमन बाबा वीडियो में देखा तो हम जाऊँगा कि उनकरा के कहला तो कहलन कि सीएनजी हम ले ना सकिन कबो जिंदगी में, भले गाड़ी ना लेम, हमरा नहीं लाइन में लागे के। पेट्रोल 600 रुपये लीटर हो जी तो हम पेट्रोल गाड़ी किनम, भले कहियो कि नहीं। तो वो अपन राय बताई कि का कही जा सकेला भाई में। यहाँ तक कम से कम सीएनजी के स्टेशन बढ़ जाए ताकि तनी और सुविधा हो जाए। बाकी बहुत आदमी इलेक्ट्रिक पे भी शिफ्ट हो गई बन, वो अभी तक हमरा हजम नहीं होत। हमारा ग्रुप में बहुत आदमी बड़ा ऐसा जरा अभी इलेक्ट्रिक हजम नहीं होत। आगे का वो मन बनी तो बनी, लेकिन बाकी सीएनजी तो कभी कभी भाई दुख देवेला। देखिए सुनिए, BMW चाहिए कर सनका दिया सन, पागला दिया सन। रवि किशन सही करना, अभी तो पागल करूंगा देश को। देखिए चली अगला वीडियो मिलल जी।